मया करैया, आप सब झन इहाँ बैठे हो ये कार्यक्रम में, आप सब झन के स्वागत, अभिनंदन अउ बधाई आज के कार्यक्रम के। ये कार्यक्रम के आयोजन करैया मन ह जब एमए में पढ़त रहिन हे, एखर आयोजन समिति हे एमए छत्तीसगढ़ी छात्र संगठन, एमन जब एमए में पढ़त रहिन तब ले इन सब हमर युवा साथी मन ला जानत हंव। अउ ओ समय जब पहला बैच आइस एमए छत्तीसगढ़ी के, ये वो पहला बैच हे जेन एमए छत्तीसगढ़ी करे बर पहल करिस अउ आज एक संगठन के रूप लेके छत्तीसगढ़ महतारी के, छत्तीसगढ़ी भाखा के सेवा ला करत हे। मैं ऐसे हमर सबो नौजवान साथी मन के अभिनंदन करत हंव, उमन ला साधुवाद देत हंव कि अपन महतारी भाखा बर ये इनिशिएटिव लेवत हे, ये प्रयास करत हे अउ ये काम ला करत हे। मैं राजनीति में छत्तीसगढ़ी बर तो काम करते रहे हंव, छत्तीसगढ़ी में गाना, संगीत, सिनेमा में काम करत रहे हंव। लेकिन जब राजनीति में आया तो मैं एक बात कह रहे हंव, मैं राजनीति में छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन बर आए हंव। मैं ये भावना के साथ आए रहे हंव अउ यही भावना के साथ काम करे के भरसक प्रयास करत हंव। आप सब झन के मार्गदर्शन, सहयोग के जरूरत होही। एखरे जरूरत हे अभी हमन ला लगातार काम करत रहे के। छत्तीसगढ़ी में हमन काम करथन, छत्तीसगढ़ी में हमन लिखथन, छत्तीसगढ़ी में पढ़थन, घर में जाके लइका मन ले हिंदी में गोठियाथन। ये बात में खुद के ऊपर विचार करे ल परही हमन ला कि भाई हमन ह अपन जीवन में छत्तीसगढ़ी ला कतका उतारे हन। अउ भाषा, संस्कृति, ये बहते हुए पानी के जैसे, बोहात पानी जैसे, अगर एमा समय समय पे नया नित प्रयोग नहीं होही, परिवर्तन नहीं होही, तो जी नहीं सकही। तो जो नया प्रयोग हे, ओखरो स्थान होना चाहिए, लेकिन विकृति नहीं आना चाहिए। ओखर आत्मा, ओखर जो सोल हे, वो बचे रहना चाहिए। ये बात मैं कहना चाहत हूँ। मैं एक प्रयास अउ कहिथंव, कई बेर हमन कार्यक्रम में जाथन, अतका भारी भरकम छत्तीसगढ़ी बोल देथन, सब झन के ऊपर ले निकल जाथे। छत्तीसगढ़ियाच मन नहीं समझ पाए, एकदम खोज खोज के हमन अपन ज्ञान बर, अपन ज्ञान बताए बर ऐसे शब्दावली के इस्तेमाल करथन, ऐसे प्रयोग करथन कि सामने वाले समझे नहीं पाए। समझ में आथे बड़े प्रकांड विद्वान हे का छत्तीसगढ़ी के, तो ओखर से मतलब नहीं हे। ये छत्तीसगढ़ी हमर बोली भाखा हे, एक दूसर से संवाद करे के माध्यम हे। ओला अतका सरल, अतका सहज, अतका गुरतुर, अतका मीठ होना चाहिए कि जेखर भी कान में पड़े, ओखर मन करे कि वो बोले। त मैं हमेशा ये बात के समर्थक रथंव कि सरल, सहज, जेन छत्तीसगढ़िया मन के प्रवृत्ति हे, जेन प्रकृति हे, उमन सरल होथे, सहज होथे, सीधा साधा होथे। हमर छत्तीसगढ़ी भी सुने में ओतके सरल, सहज अउ सीधा लगना चाहिए कि कोई भी सुने तो ओला आनंद मिलना चाहिए, ओला गुरतुर गुरतुर लागना चाहिए, ओला मीठ मीठ लागना चाहिए, ओला बोले के मन करना चाहिए। ऐसे छत्तीसगढ़ी नहीं होना चाहिए जेन अतका क्लिष्ट, अतका कठिन हो जाए, जेन ला आदमी बोलेच ना सके। तो ये सबसे आसान तरीका होथे। आज देवनागरी लिपि के बात करत रहिन हे बाबूजी ह, बड़ा संघर्ष करत हन हमन। एक समय में जब समाचार पत्र पढ़न, जब टीवी में समाचार देखन, तो जेन हिंदी रिहिस हे, जेन हिंदी के अंक रिहिस, तेन कब गायब होइस, पताच नहीं चलिस। अब अंग्रेजी के अंक ह आ गे हे, रोमन के डिजिट ह आ गे हे, देवनागरी के जेन अंक रिहिस हे, तेन पूरे तरह से गायब हो गे अब समाचार पत्र ले। सब जगह व्यवहारिक रूप से कहूं भी लिखाथे, त अंग्रेजी वाले अंक ह लिखाथे, हिंदी के अंक ह लिखाना बंद हो गे हे। अउ पहिली अ ल लिखन त प में एक ठन अउ तीर मार के अ लिखन, तेन तो नंदा गे हे। ऐसे बहुत सारा चीज हे, लेकिन ये समय के मार हे। हमन ला ये चीज बर जागरूक होए के जरूरत हे कि हमर छत्तीसगढ़ी के साथ ये नहीं होना चाहिए कि हमन अपन लइका ला हिंदी मीडियम, अंग्रेजी मीडियम में पढ़ाए के चक्कर में हमन ह बड़े ज्यादा जानथन, ये सोच के हमन हिंदी में बात करन। हम जाथन कई बेर गांव में, रद्दा ल नहीं जानन त पूछथन, "फलाना घर कोन करा हे?" बतावे जी, ऐसे कथन त वो का कथे, "यहाँ से राइट जाना, फिर लेफ्ट कोती जाओगे ना तो उसका घर पड़ेगा।" ये कोई अच्छा बात नो हे। मैं जब कथंव, मैं तोर ले छत्तीसगढ़ी में पूछत हंव, त तैं हिंदी मारत हस जी, तहूं तो छत्तीसगढ़ी आत हो। ये छोटे छोटे से बात हे, एला अगर हमन अपन जीवन में ले आबो ना, व्यवहारिक तौर पे ले आबो, अपन संस्कार, अपन परंपरा में एक जेन चीज शामिल रहिस, ओला दूर करे के बजाय अगर ओला शामिल कर लेबो, त मोला लगथे कि ये जेन कार्यक्रम होवत हे, एमा कम से कम एखर ले 20 गुना, 50 गुना संख्या आही, अगर हम एला अपन अंदर आत्मसात कर लेबो। एमरन ट्रैफिक जाम हो जाना चाहिए जब ऐसे आयोजन हो, अपन भाखा से प्रेम करइया अतका रहन। ये मोर आप सबसे निवेदन हे, आग्रह हे। बोले बर अबड़ अकन बात रथे, लेकिन मोला अइसे लगथे, मैं अपन आप से ये चीज के शुरुआत ला करथंव। कोनो ला बोले से पहिली आप सबसे भी आग्रह हे कि आप सब झन अपन जीवन में छत्तीसगढ़ी ला शामिल करव। हमर मातृभाषा इही बात ला जोर जोर से हमर मन से पुकार करत हे। बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।